आकाशवाणी जम्मू ऐ, संञा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे सरकार देसै च एमएसएमई सैक्टर गी बढ़ावा देने लेई लोड़चदे नीतिगत बदलाव आना करदी ऐ। उनें नमीं दिल्ली च उद्यमी भारत प्रोग्राम गी संबोधित कीता ते एमएसएमई सैक्टर लेई नमीं योजना रम्भ करोआइयां। श्री अमरनाथ जी दी यात्रा अज्जै थमां कश्मीर च बालतल ते पैहलगाम आले दौनें रस्तें थमां शुरू होई गेई। भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो नै पीएसएलवी सी 53 राकेट दा प्रक्षेपण कीता। एह् राकेट सिंगापुर दे त्रै उपग्रहें गी अपने कन्नै लेइयै जा करदा ऐ। जम्मू कश्मीर स्कूली शिक्षा बोर्ड नै जम्मू संभाग च 12मीं जमात दे लेई नतीजें दा अज्ज ऐलान करी दित्ता। ते जम्मू खित्ते दे मैदानी इलाकें च बरसात दी आमद होई गेई ऐ। 5 जुलाई तगर केईं बारी बरखा ब'रने दी मेद ऐ। खबरें दी तफसील कन्नै विजय बजाज। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ जे सरकार देसै च भलेआं लौह्के, लौह्के ते दरम्याने दर्जे दे उद्यमें सरबंधी एमएसएमई सैक्टर गी बढ़ावा देने आस्तै लोड़चदे नीतिगत बदलाव आना करदी ऐ। उनें आखेआ जे सरकारै इस सैक्टर गी तगड़ा बनाने आस्तै पिछले 8 ब'रें दौरान बजट च 650 फीसद तगर दा बाद्दा कीता ऐ। नमीं दिल्ली च उद्यमी भारत प्रोग्राम गी संबोधित करदे होई श्री मोदी होरें आखेआ जे भारत दी अर्थव्यवस्था दा इक तिहाई हिस्सा एमएसएमई सैक्टर कन्नै गै बनदा ऐ ते एह् सैक्टर भारत दी विकास यात्रा च बड़ी महत्वै आह्ली भूमिका निभा करदा ऐ। उनें आखेआ, आज पूरी दुनिया भारत की अर्थव्यवस्था की गति को देखकर प्रभावित है और इस गति में बहुत बड़ी भूमिका हमारे एमएसएमई सेक्टर की है। एमएसएमई आज मैक्रो इकोनॉमी की मजबूती के लिए भी जरूरी है। आज भारत जितना निर्यात कर रहा है, उसमें बहुत बड़ा हिस्सा एमएसएमई सेक्टर का है। इसलिए एमएसएमई आज मैक्सिमम एक्सपोर्ट्स के लिए जरूरी है। एमएसएमई सेक्टर को मजबूत देने के लिए पिछले 8 साल में हमारी सरकार ने बजट में 650 परसेंट से ज्यादा की बढ़ोतरी की है। हमारे लिए एमएसएमई का मतलब है maximum support to micro, small and medium enterprise. Shri Modi होरें 2022-23 ब'रे लेई प्रधानमंत्री हुंदे रोजगार सृजन कार्यक्रम दे लाभार्थियें गी डिजिटल तरीके कन्नै मदाद मुंतकिल कीती। मोदी होरें एमएसएमई सैक्टर लेई नमीं योजनाएं गी रम्भ करोआने दे अलावा राश्ट्री एमएसएमई अवार्ड बी भेंट कीते। सालाना श्री अमरनाथ यात्रा अज्जै थमां शुरू होई गेई ऐ। नुनवन आह्ले आधार शिविर थमां 2750 श्रद्धालुएं अज्ज अपनी यात्रा कीती। इसदे अलावा 6823 श्रद्धालुएं बालताल आह्ले रस्ते थमां अपनी यात्रा पवित्र गुफा लेई शुरू कीती। इस यात्रा लेई केईं सारे सुरक्षाकर्मी तैनात कीते गेदे न। बालताल ते पैहलगाम आह्ले रस्तें पर सुरक्षा बंदोबस्तें गी होर निग्गर बनाया गेदा ऐ। यात्रा पर ड्रोन राएं तक्क रक्खी जा'रदी ऐ ते आरएफआईडी चिप्पां बी लाइयां गेदियां न। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे यात्रा रमानदारी कन्नै होग ते मुल्खै दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां आवा'रदे श्रद्धालु यात्रा मगरा खुशी-खुशी वापस जाङन। श्री अमरनाथ श्राइन बोर्ड नै ऑनलाइन दर्शन आस्तै व्यापक इंतजाम कीते दे न। यात्रा दा लाइव प्रसारण बोर्ड दी वैबसाइट www.shriamarnathjishrine.com राएं जां फ्ही श्राइन बोर्ड दे एंड्राइड आधारत ऐप राएं दिक्खेआ जाई सकदा ऐ। मुल्खै च कोरोना थमां ठीक होने आह्लें दी दर 98.55 फीसद होई गेई ऐ। पिछले 24 घैंटें दरान कोविड दे 18,000 कोला मते नमें मामले सामने आए न ते 39 मरीजें दी मौत बी होई ऐ। तोआईं जम्मू कश्मीर च कल कोविड दे 73 नमें मामले सामने आए, जिंदे चा 52 मामले जम्मू डिवीजन थमां ते 21 मामले कश्मीर घाटी दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां हे। उआं इस्सै अवधि दरान 31 मरीज कोविड थमां ठीक बी होए न, जिनेंगी बक्ख-बक्ख अस्पतालें शा छुट्टी थ्होई गेई। तोआईं देसै च अजें तोड़ी कोविड शा बचाऽ आह्ले 197 करोड़ 61 लक्ख शा मते टीके लाए जाई चुके दे न। जम्मू कश्मीर सरकार नै लोकें गी आखेआ ऐ जेकर कोई बी व्यक्ति कुसै बी सरकारी सेह्त इदारे दे अंदर जां बाह्र कुसै बी दवाई दे माड़े इस्तेमाल जां सरकारी मोह्र लग्गी दी अस्पताल दी कोई बी ऐसी चीज बेचने जां खरीदने दी कोशश करदा ऐ जेह्दी खरीद फरोख्त दी मनाही ऐ, तां एह्दी जानकारी ओह् डाक जां ईमेल दे राएं जां फ्ही व्यक्तिगत तौरा पर बी सरकार तोड़ी पुजाई सकदे न। एह्दे लेई ईमेल आईडी ऐ mdjkmscl2@gmail.com। इस बारै जानकारी देने आह्ले दा नांऽ गुप्त रक्खेआ जाग ते उसी एह्दे लेई उचित इनाम बी दित्ता जाग। जम्मू कश्मीर प्रदेश कांग्रेस कमेटी नै कथित तौरा पर दोश लाया ऐ जे जम्मू कश्मीर सरकार प्रदर्शन करा'रदे ध्याड़ीदारें दे मसलें गी सुलझाने ते उंदिएं सेवाएं गी पक्का करने च नाकाम रेही ऐ। इक बयान च पार्टी नै कथित तौरा पर दोश लाया ऐ जे बीजेपी नै 2014 आह्ले चुनां शा पैह्ले उनेंगी पक्का करने दा वायदा कीता हा, पर पिछले इन्ने ब'रें थमां इस गल्लै पर अमल नेईं कीता गेआ ऐ। एह् गलांदे होई जे ध्याड़ीदार इन्ने ब'रें थमां बक्ख-बक्ख मैह्कमें च सेवा देआ'रदे न, पार्टी नै आखेआ ऐ जे इनेंगी पक्का कीता जा ते उंदे सारे बकाए बी अदा कीते जान। भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो नै अज्ज संञा 6 बजे पीएसएलवी सी 53 राकेट दा प्रक्षेपण करी दित्ता ऐ। एह् राकेट सिंगापुर दे त्रै उपग्रहें गी अपने कन्नै लेइयै जा'रदा ऐ। इसी श्रीहरिकोटा दे सतीश धवन अंतरिक्ष केंद्र दे दूए लांच पैड थमां प्रक्षेपित कीता गेआ। पीएसएलवी सी 53 अंतरिक्ष विभाग तैह्त नमीं गठित सार्वजनिक इकाई न्यू स्पेस इंडिया लिमिटेड दा दूआ समर्पित व्यावसायिक मिशन ऐ। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा करदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे न। जेतुएं दी ताल पर्ची राहें कीती जंदी ऐ ते उंदे नांऽ दी घोशणा अगले रोज मंगलवार बडलै आह्ले डोगरी बुलेटन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरें तोड़ी पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे ओह् सर्टिफिकेट थ्होने मगरा ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल आईडी पर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। ये जिंदगी है कीमती, खोना नहीं इसको यूं ही। ड्रग्स की इस लत को आज से, अभी से कह दे नहीं। ये नहीं मजाक कोई, ये है सजा। अपनों की जिंदगी ना तू कर तबाह। छोड़ दे आज से ये जहरीला नशा, अपनी जिंदगी में ला एक नई सुबह। खुशियां फिर मुस्काएंगी हर डगर और हर कहीं। ड्रग्स की इस लत को आज से, अभी से कह दे नहीं। आइए, इस 26 जून International Day Against Drug Abuse के अवसर पर शपथ लें कि हम खुद को और अपनों को ड्रग्स से दूर रखेंगे। Say no to drugs. Department of Social Welfare, Jammu द्वारा जनहित में जारी। Call on helpline number 1800 110031. हून बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। जम्मू कश्मीर स्कूली शिक्षा बोर्ड नै जम्मू संभाग च 12मीं जमात दे नतीजें दा ऐलान करी दित्ता ऐ। एह् नतीजे जम्मू कश्मीर स्कूली शिक्षा बोर्ड दी वैबसाइट jkbose.nic.in पर उपलब्ध न। उधमपुर च अज्ज बेरोजगार युवाएं गी भविक्ख सरबंधी परामर्श देने लेई इक रोजगार मेले दा आयोजन कीता गेआ। इस दौरान प्रतिभागियें गी बक्ख-बक्ख रोजगार स्कीमें, खास करी प्रधानमंत्री रोजगार सृजन प्रोग्राम बारै जानकार बनाया गेआ। इस बारै आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई इक लाभार्थी ने आखेआ। मेरा नाम विक्रांत सिंह है और मैं उधमपुर का ही रहने वाला हूँ। आज जो यहाँ पे जॉब फेयर स्टार्ट किया है गवर्नमेंट की तरफ से, मैं काफ़ी ज़्यादा खुश हूँ कि हमारे यूथ के लिए एटलीस्ट गवर्नमेंट जो है वो कुछ ना कुछ सोच रही है। मेरा नाम राकेश कुमार है। ये जो डिस्ट्रिक्ट एम्प्लॉयमेंट ऑफिस उधमपुर में जो मेला लगा हुआ है, ये गवर्नमेंट की तरफ से एक बड़ी अच्छी स्कीम है कि जो अनएम्प्लॉयड यूथ हैं और वो भी जो एजुकेटेड यूथ हैं, तो उनके लिए एक ये मौका है कि वो आप यहाँ पे आकर रिज्यूम दे सकते हैं और इंटरव्यू दे सकते हैं, तो उनको जॉब का मौका मिल सकता है। रामबन जिले च मेतरा थाहर राष्ट्रीय जरनैली सिड़क कन्नै जुड़दी परानी सड़क पर अट्ठ द्हाकें पराने ते त्रुट्टे गेदे पुल दी थाहर कौंसी नाले पर 100 फुट लम्मे पुल गी त्यार करने लेई पिछले 2 दिनें थमां general reserve engineering force beacon दी बुंजा रोड कंस्ट्रक्शन कंपनी पासेआ युद्ध स्तर पर कम्म तोड़ चाढ़ेआ जा करदा ऐ। एह् नमां पुल 70 टन तोड़ी दा वजन झल्लने दी समर्थ आह्ला होग। इस नमें पुल गी अज्ज रातीं थमां हौली मोटर गड्डियें ते कल्लै थमां बड्डी मोटर गड्डियें लेई खोली दित्ता जाग। आकाशवाणी खबरें कन्नै गल्ल करदे होई सरबंधत आफिसर कमांडिंग होरें दस्सेआ। ब्रिज जो है, ये कोशी नाले पे एक ओल्ड विंटेज आर्च ब्रिज थी, जो कि 24 टन की कैपेसिटी थी, तो उसमें थोड़ा बल्ज आया था। 100 फीट जो है, हम बेली ब्रिज लॉन्च कर रहे हैं और हम इसकी लोड कैपेसिटी को इन्हेंस कर रहे हैं। This is the only link road to Ramban Gool Road, जहाँ पे कुछ प्रोजेक्ट ऑफ नेशनल इंपॉर्टेंस पे काम चल रहा है, जहाँ पे हेवी व्हीकल्स चलती है, जैसे आपका यूएसबीआरएल प्रोजेक्ट है, स्वालाकोट हाइड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट्स है, इवन जेएंडके माइंस की जो जिप्सम माइनिंग होती है, 2 दिनों से इस पे भी काम चल रहा है। तो मोस्ट प्रोबेबली कल शाम तक हम इसको 70R में कन्वर्ट कर देंगे। जम्मू कश्मीर च युवाएं गी खेड्डें प्रति आकर्शित करने ते प्रेरित करने लेई ते खेड्डें गी व्यवसाय दे तौर पर अपनाए जाने बारै विकल्प गी होर बेहतर करने लेई हर पंचायत च इक खेड्ड मैदान त्यार कीता जाग। एह् खेड्ड मैदान खडारियें दे हुनर गी होर निखारने लेई होङन। जम्मू कश्मीर सरकार दे प्रवक्ता नै गलाया ऐ जे केंद्र सरकार नै प्रधानमंत्री विकास पैकेज तैह्त खेड्ड ढांचे गी होर बेहतर करने लेई, ओह्दा दर्जा बधाने लेई ते युवाएं दे हुनर गी बढ़ावा देने लेई 200 करोड़ रपेऽ मंजूर कीते न। सरकार नै इस भेठा नेकां गैंह पुट्टियां न ते हर पंचायत च इक खेड्ड मैदान कायम करने ते 4500 यूथ क्लब कायम कीते जा करदे न। इसदे अलावा केईं खेड्ड गतिविधियें दा आयोजन बी कीता जा करदा ऐ। महाराष्ट्र च शिवसेना दे बागी नेता एकनाथ शिंदे होर राज्य दे नमें मुक्खमंत्री होङन। अज्ज महाराष्ट्र राजभवन च गवर्नर भगत सिंह कोशियारी हुंदे नै मलाटी करने परैंत इक संवाददाता सम्मेलन गी संबोधित करदे होई बीजेपी दे नेता देवेंद्र फडणवीस होरें एह् ऐलान कीता। उनें आखेआ जे अज्ज संझां 7:30 बजे एकनाथ शिंदे होर मुक्खमंत्री दे औह्दे दी सगंध चुकङन। जम्मू खित्ते च अज्ज मानसून पुज्जी गेआ ऐ। मौसम विभाग नै खित्ते च बरखा ब'रने दी पेशगोई कीती ऐ, खास करी 5 जुलाई बडलै तगर। एह्दे कन्नै खित्ते च बने दे गर्म मौसम थमां किश राहत थ्होग। अज्ज जम्मू च मौसम खुश्क गै बने दे रेहा, पर उआं जम्मू च शमानै पर बदल घनोए दे रेह्। आखिर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे सरकार देसै च एमएसएमई सैक्टर गी बढ़ावा देने लेई लोड़चदे नीतिगत बदलाव आह्न्ना करदी ऐ। उनें नमीं दिल्ली च उद्यमी भारत प्रोग्राम गी संबोधित कीता ते एमएसएमई सैक्टर लेई नमीं योजना रम्भ करोआइयां। श्री अमरनाथ जी दी यात्रा अज्जै थमां कश्मीर च बालताल ते पैहलगाम आह्ले दौनें रस्तेआं शुरू होई गेई ऐ ते भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो नै पीएसएलवी सी 53 राकेट दा प्रक्षेपण कीता। एह् राकेट सिंगापुर दे त्रै उपग्रहें गी अपने कन्नै लेइयै गेआ ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।